बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम ख़वातीन व हज़रात, आप देख रहे हैं सैर डिजिटल और मैं हूं आपका मेज़बान मलिक यामीन अवान। नाज़रीन, आज हम तालीमी मयार के ऊपर बात करेंगे कि पाकिस्तान में मुहैया की जाने वाली तालीम आया तालीम है या ये लूट मार का बाज़ार गर्म है। मुझे ये लगता है कि जितने प्राइवेट तालीमी इदारे हैं, ये दुकानें हैं, ये फैक्ट्रियां हैं, ये बिज़नेस का एक बेहतरीन ज़रिया है। क्योंकि नाज़रीन, पूरी दुनिया में तकरीबन तालीम फ्री है, क्योंकि जो स्टैब्लिश कंट्रीज़ हैं उनमें तालीम का मेयार भी बेहतरीन है और तालीम मैक्सिमम कंट्रीज़ में फ्री है। हमारा मुल्क, क्योंकि हम तरक्की पजीर मुल्क में रहते हैं, यहाँ पे तालीमी इदारे चलाने वाले अरबपति हो गए। आप किसी भी ऐसे शख्स का डाटा उठाकर देख लें जो 10, 15, 20 साल पहले इंतहाई मुश्किल और तंग दस्ती की ज़िंदगी गुजार रहा था, जैसे ही उसने प्राइवेट स्कूल बना लिया, उससे उसने कई प्राइवेट स्कूल बना लिए। क्योंकि नाज़रीन, यहाँ पे कानून की बालादस्ती तो है नहीं। 5 मरले में स्कूल बना लें, 10 मरले में बना लें, एक कनाल में बना लें। हालांकि पूरी दुनिया में इस तरह का क्राइटेरिया ही नहीं है कि स्कूल 5-10 मरले में हो, क्योंकि यहाँ चोर और चौकीदार का गठजोड़ है, तो कोई किसी को पूछने वाला तो है नहीं। जब हमने तालीमी इदारों पर नज़र डाली तो नाज़रीन पता चला कि जितने बड़े बड़े स्कूल के सेटअप हैं, अब मैं उन स्कूलों का नाम नहीं लेना चाहता, वो बड़े बड़े पॉलिटिशियन के स्कूल हैं जिन्होंने अरबों खरबों रुपया इन स्कूलों से कमाया है और आज वो सुकून से ज़िंदगी गुजार रहे हैं। उनकी नस्लें संवर गई सारी। बीकन हाउस, LGS, सिटी स्कूल, ये आम लोगों के स्कूल नहीं हैं, ये बड़े बड़े पॉलिटिशियन के स्कूल्स हैं। इस तरह और भी बहुत से स्कूल हैं जिनके नाम मुझे अब समझ नहीं आ रही कि लेने चाहिए कि नहीं लेने चाहिए, लेकिन अफसोस से कहना पड़ता है नाजरीन, कम अज़ कम कानून की बालादस्ती तो होनी चाहिए। हमारे मुल्क में अगर सरकारी स्कूलों का मेयार तालीम बेहतरीन हो जाए तो मेरा ख्याल हमें प्राइवेट स्कूलों में बच्चे दाखिल कराने की कोई ज़रूरत नहीं है। अब हम प्राइवेट स्कूलों में बच्चे दाखिल इसलिए कराते हैं कि हमने अपना मेयार, लेवल, स्टेटस मेंटेन रखना होता है। हम किसी को क्या बताएं कि जी हमारा बच्चा सरकारी स्कूल में पढ़ता है, तो इस बात से ही हमारा मोराल डाउन हो गया कि हम जो है वो मतवसत तबके से ताल्लुक़ रखते हैं और इसलिए हम अपने बच्चों को सरकारी स्कूल में पढ़ा रहे हैं। इंसल्ट फील की जाती है हमारे माशरे में। हालांकि हमारे दौर में, हमारे बड़ों के दौर में सब ने सरकारी स्कूलों से तालीम हासिल की है। आज ऐसा दौर आ गया है कि आपने महंगे से महंगे स्कूल में बच्चे को पढ़ाना है, क्योंकि लेवल स्टेटस का मसला है। चाहे आप कर्जा उठा के बच्चे को दाखिल कराएं, चाहे आप डाका मारें, अपने बच्चों के लिए आपने अच्छा स्कूल सेलेक्ट करना है, क्योंकि आपके मेयार का मसला है, आपके स्टेटस का मसला है। अगर हुकूमत पाकिस्तान इस कौम के बच्चों पर रहम कर दे और सरकारी स्कूलों का मेयार तालीम बेहतरीन कर दे, मास्टर डिग्री होल्डर टीचर्स को तैनात कर दे, तो मैं समझता हूँ कि मेयार तालीम भी बेहतर हो जाएगा और ये जो लाखों करोड़ों की फ़ीसें हम भर रहे हैं ना प्राइवेट स्कूलों में, वो भी नहीं भरनी पड़ेंगी। माइनर सी फीस में तालीम दी जाती है सरकारी स्कूलों में और मैक्सिमम पैसों से आप प्राइवेट स्कूलों में दाखिले हासिल करते हैं और फीसेस आपको देनी पड़ती हैं जी, हर माह की फ़ीस आपने देनी है। यहाँ एक गौर तलब बात, ये 3 महीने की छुट्टियों वाला क्या ड्रामा है नाजरीन। 3 महीने की छुट्टियाँ पूरी दुनिया में होती हैं। कहीं सर्दियों की छुट्टियाँ होती हैं जहाँ बहुत ज़्यादा बर्फ़ पड़ती है, तो कहीं गर्मियों की छुट्टियां होती हैं। हमारे मुल्क में क्योंकि मई, जून, जुलाई, अगस्त तक बेतहाशा हबस, गर्मी और जानलेवा मौसम है ये, इसमें हम अपने बच्चों को महफूज रखते हैं, बाहर भी नहीं निकलने देते। अगर हमें छुट्टियां दी गई हैं तो हमसे फीसें किस चीज़ की ले रहे हैं आप?
फीसें इस चीज़ की ले रहे हैं कि कोई पूछने वाला नहीं है, कोई कानून नहीं है। जब आपके पास बच्चा पढ़ने आता है और स्कूल खुला है, आपने बिजली के बिल भी देने हैं, आपने ट्रांसपोर्ट के भी अखराजात बर्दाश्त करने हैं, टीचर्स की तनख्वाहें आपने देनी हैं, तमाम मुलाजमीन, गार्ड, चौकीदार, ये वो सारे उसमें आ गए। मैं मानता हूं कि आपके अखराजात हैं, लेकिन जब 3 महीने के लिए स्कूल ही बंद है, ना बिजली का बिल आपको आया, ना पानी का बिल आया, ना आपने कोई तनख्वाहें दी, तो फिर आप हमसे किस चीज़ के पैसे वसूल करते हैं? जुल्म बंद करें। और मैं वाज़े तौर पे बता दूं कि पाकिस्तान में स्कूल माफिया का राज है। ये ऐसा माफिया है जिसकी जड़ें ऊपर तक हैं। जड़ें हमेशा ज़मीन में होती हैं ना, इनकी जड़ें ज़मीन से निकलकर आसमान तक हैं, क्योंकि ये अहम तरीन लोग हैं जिनके बड़े बड़े स्कूल हैं। यूनियन बनी हुई है जी स्कूल सिस्टम की, प्राइवेट जितने स्कूल हैं उनके एक यूनियन बनी हुई है। जब अवाम या हुक्मरान कोई कानून नाफज करना चाहते हैं तो माफिया सरेआम सड़कों पर आ जाते हैं जी कि हम ऐसे नहीं होने देंगे। हालांकि पिछली हुकूमत ने 3 महीने की छुट्टियों की फीस माफ कर दी थी, फिर ये लोग कोर्ट चले गए, यूनियन के लीडरान कोर्ट से जाके ये पता नहीं किस तरह का फैसला ले आए, जिसमें ये कहा गया जी अब आप 3 महीने की फीस इकट्ठी ना दें, हर महीने की करके दे दें, यानी कि कान इधर से पकड़ लें या हाथ घुमाकर इधर से पकड़ लें। बात वहीं पर है, फीसें हमें देनी पड़ती हैं। और नाजरीन, स्कूल माफिया, प्राइवेट स्कूल माफिया इतने जालिम लोग हैं। किताबें भी आपने इन्हीं से खरीदनी है, कापियां भी आपने इन्हीं से खरीदनी है, स्टेशनरी भी आपने इन्हीं से खरीदनी है, स्कूल बैग भी आपने इन्हीं से खरीदने हैं। अगर आपने इनसे ये चीज़ें नहीं ली, यूनिफॉर्म भी इन्हीं से खरीदना है आपने। अब आपने समझना है, यूनिफॉर्म का ठेका किसी और को दिया हुआ, उधर से माल बना रहे हैं, स्टेशनरी का ठेका किसी और को दिया हुआ, उधर से माल बना रहे हैं, साइकिल स्टैंड, मोटरसाइकिल स्टैंड, इसका ठेका किसी और को दिया हुआ, उधर से माल बना रहे हैं। कंटीन का जिक्र काबिल गौर है। कंटीन पे आपको नाकस तरीन जूसेस मिलेंगे जो मार्केट में कोई नहीं खरीदता। कंटीन में गंदा तरीन पानी आपको मिलेगा, वो मार्केट में बिकता नहीं है, टूटियों से भरा हुआ पानी। गंदे समोसे, गंदे ऑयल में बने हुए समोसे, पकोड़े, रोल, क्योंकि हमारे बच्चे जो हैं वो तो लवारस हैं, उनका तो कोई पुरसाने हाल नहीं है। और हम स्कूल माफिया का गिरबान भी नहीं पकड़ सकते, क्योंकि वो तादाद में, मेजॉरिटी में बहुत ज़्यादा हैं। कोई एक शख्स जाके इनका मुकाबला नहीं कर सकता, इनसे लड़ नहीं सकता। तो मैं आपकी तवज्जो सिर्फ इस तरफ दिलाना चाहता हूं नाजरीन कि इसके लिए आवाज़ उठाएं, हर फोरम पे आवाज़ उठाएं कि हम अपने बच्चों की 3 महीने की छुट्टियों की फ़ीस नहीं देंगे। मैं देखता हूं ये कैसे फ़ीस लेते हैं, ये नहीं ले सकेंगे। असल मसला ये है, हम आवाज़ नहीं ना उठाते तो फिर इसलिए दबोच लिए जाते हैं। हमारे ऊपर जो प्रेशर है वो इसी चीज़ का है कि हम अकेले आवाज़ उठाएंगे तो पता नहीं हमारे साथ क्या हो जाएगा। तमाम वालिदैन एक यकजा हो जाएं गली मोहल्लों में, सिटी लेवल पे, और इत्तेहाद और इत्तेफाक से इसके पीछे पड़ जाएं। ये 3 महीने की फ़ीसें जुल्म है। दाखिला फ़ीस बहुत बड़ा फ्रॉड है। किस चीज़ की दाखिला फ़ीस, मुझे बताएं, किस चीज़ की दाखिला फ़ीस? दाखिला फ़ीस एक बच्चा प्राइवेट स्कूल में दाखिल कराने के लिए कम अज़ कम 60 से 70 हज़ार रुपये आपको चाहिए, उस स्कूल के लिए जिसकी फ़ीस 5-7 हज़ार है। 60 से 70 हज़ार, ये जुल्म नहीं है? माँ बाप कैसे दाखिले करवाएं, कैसे इन स्कूलों में पढ़ाएं, मेरी समझ से बाहर है। और हमारे साथ एक बहुत बड़ा फ्रॉड हो रहा है जिसकी ऊपर बात करनी बड़ी ज़रूरी है। 5वीं क्लास तक आप बच्चे को बेहतरीन स्कूल में दाखिल कराएं जो इसकी बेस है। 1ली क्लास से 5वीं तक जिन बच्चों की बेस बन गई वो आगे मास्टर डिग्री तक उनको कोई परेशानी नहीं आएगी। हम सस्ते स्कूल में बच्चे को 5वीं तक डाल देते हैं, उसके बाद वो चलता ही नहीं है। और एक ऐसा निसाब हमारे खाते डाला हुआ है जिसकी जद में हम लोग भी आए, हमारे बड़े भी आए, अभी हमारे बच्चे भी आ रहे हैं। ये रियाजी क्या है?
یہ میتھمیٹکس کیا ہے مجھے بھی سمجھا دیں. ہمارے پاکستان میں اس کی کہاں پہ ضرورت ہے؟ مجھے بھی ذرا کوئی بندہ آ کے ٹی وی پہ یہ سمجھا دے. 5ویں کلاس تک آپ ریاضی کا سبجیکٹ پڑھائیں، اس کے بعد اس کو ہمارے سبجیکٹ سے نکالیں. اس کی وجہ سے ہمارے بچے فیل ہو جاتے ہیں. 10ویں سے آگے بچے جا ہی نہیں سکتے، 10ویں فیل ہو جاتے ہیں. بڑی مشکل سے بچوں کو ہم اکیڈمیوں میں پڑھا کے رٹے لگوا کے میٹرک تک لے کر جاتے ہیں. میٹرک میں وہ فیل ہو جاتے ہیں. سب سے مشکل جو ہے وہ ریاضی ہے. مجھے کوئی بندہ سمجھا دے اس کی ہمارے بچوں کو کیا ضرورت ہے، اور ہم نے اس پہ اتنا پڑھ کے رٹے لگا کہ ہم نے اس سے کیا حاصل کیا. یہ نصاب کا حصہ 5ویں کے بعد نہیں ہونا چاہیے. دوسری بات، 3 مہینے کی چھٹیاں دے دی ناظرین. ان چھٹیوں میں ہر سکول کہہ رہا ہے سمر کیمپ لگے گا، سمر کیمپ کی فیس جمع کرائیں. یار کون لوگ ہو تسی یار؟ کس اینگل تو سانو لوٹ رہے ہو؟ سمر کیمپ اگر لگانا ہے تو پھر 3 مہینے کی چھٹیاں کیوں دے رہے ہیں؟ ہم نے تو ان 3 مہینوں کی چھٹیاں اس لیے ایکسیپٹ کی ہیں کہ ہمارے بچے محفوظ رہیں، گھروں میں رہیں، ان کو گرمی نہ لگ جائے اور گرمی سے ان کی جان پہ نہ بن جائے. تو آپ ہمارے ہی بچوں کو سمر کیمپ کا لالی پاپ دے کر ان کو بلا رہے ہیں کہ جی آپ سکول آئیں، سمر کیمپ جوائن کریں، اس کی فیس الگ ہے. سکول وین والا بھی 3 مہینے کی فیس وصول کرتا ہے. میں خود دیتا ہوں. وہ کہتا جی چھٹیاں اگر آپ سکول کی فیس دیتے ہیں تو سکول وین کی فیس بھی دیں. اگر آپ نے سکول وین کی فیس نہ دی تو آپ یاد رکھیں اس سکول کا کوئی وین والا آپ کے بچے کو ایکسیپٹ نہیں کرے گا. آپ کو فیس دینا پڑے گی کیونکہ انہوں نے بھی گٹھ جوڑ کیا ہوا ہے. یہ بھی متحد ہیں. یہ ایکا کر لیتے ہیں کہ اس بچے نے فیس نہیں دی، اس کو سکول کا کوئی ارد گرد کا بندہ نہیں ایکسیپٹ کرے گا. اس کے لیے آپ کو پرائیویٹ کوئی ٹرانسپورٹ کا بندوبست کرنا پڑے گا. یہ ہے کیا؟ یہ بدماشی ہے، یہ ہٹ دھرمی ہے، یہ ناانصافی ہے. میں آپ کی توجہ دلانا چاہتا ہوں، حکمرانوں سدھر جاؤ. سدا اپنے حکمران نہیں رہنا. یہاں ایک چیز قابل غور ہے ناظرین. اس وقت جو پنجاب کے وزیر تعلیم ہیں ماشاءاللہ اچھا کام کر رہے ہیں، میں ان کو اپریشیٹ بھی کرنا چاہتا ہوں، لیکن ان کے مشیر اچھے نہیں ہیں. مشیر بدلیں. رانا صاحب مشیر بدلیں، اچھے لوگوں کو مشیر بنائیں جو آپ کو گائیڈ کریں کہ سرکاری سکولوں میں گندا پانی پینے کو ملتا ہے، بچے بیمار ہو رہے ہیں. پرائیویٹ سکولوں میں گندے کھانے، گندا پانی، پنکھے تک نہیں ہیں. اے سی جو پرائیویٹ سکول ہے، میرا مطالبہ ہے کہ جتنے پرائیویٹ سکول ہیں پاکستان کے، اگر وہ بھرمار ہے فیسوں کی، اتنی فیسیں وصول کر رہے ہیں، اے سی کا سسٹم ضرور لاگو کریں. اب تو سولر سسٹم آ گیا، بل تو آنا ہی نہیں ہے. دن کے ٹائم سورج کی روشنی میں بچوں نے پڑھنا ہے اور سورج کی روشنی میں گھر آ جانا ہے. پرائیویٹ سکولوں کو یہ لازمی طور پر آپ جو ہے نا قانون کا حصہ بنائیں کہ وہ اے سی لگائیں. اے سی چارجز تو وہ وصول کرتے ہیں تو وہ لے لیں بچوں سے اے سی چارجز. بچوں کی جان بڑی قیمتی ہے. بچے ہمارے معمار ہیں. بچوں نے اس ملک کی باغ ڈور سنبھالنی ہے. اس ملک کو ان بچوں نے چلانا ہے جن کی ہم اچھی پرورش کرنا چاہتے ہیں، اچھی تعلیم دلوانا چاہتے ہیں، ان کو ایک اچھا انسان بنانا چاہتے ہیں. میرا خیال ہے کہ کچھ باتیں میری رہ گئی ہیں. انشاءاللہ نیکسٹ پروگرام میں ایک اسپیشل پروگرام کریں گے. جاتے جاتے ناظرین ایک بات بتا دوں، سرکاری اسکولوں پہ میکسیمم ٹیچر جو ہیں وہ میٹرک پاس ہیں. میٹرک پاس ٹیچر ہمارے بچوں کو کیا پڑھائے گا؟ مہربانی کریں، معیار تعلیم سرکاری اسکولوں میں بہتر کریں، ماسٹر ڈگری ہولڈر ٹیچر کو بھرتی کریں، اور بچوں کے کھیلوں کے لیے بھی انتظامات کریں کہ بچے کھیل کود بھی تو کریں. صرف پڑھ کے پاگل ہونا ہے. اور ایسا کرائیٹیریا ہونا چاہیے کہ کوئی بھی سکول کم از کم 4-6 کنال سے کم نہ ہو. کم از کم 4-6 کنال. ادروائز سکول کا جو سٹرکچر ہے وہ 60-70 کنال میں ہونا چاہیے. ہر پرائیویٹ سکول کو جو ہے نا وہ 4-6 کنال سے نیچے اجازت ہی نہیں ملنی چاہیے. اس طرح
ہمارے بچوں کے ساتھ جو ناانصافیاں ہو رہی ہیں اس میں کچھ کمی آ سکتی ہے، ہمارے بچے اچھی تعلیم حاصل کر سکتے ہیں، اور یہ اکیڈمی سسٹم سے بھی ہماری جان چھڑا دیں، معیار تعلیم اتنا بہتر کر لیں، اتنا آسان کر دیں کہ بچے خوش دلی سے تعلیم حاصل کر سکیں۔ ہمارے ملک میں 90% بچوں کو ہم زد و کوب کر کے پڑھاتے ہیں، زبردستی پڑھاتے ہیں، خوشی سے بچے پڑھتے نہیں ہیں، ہم بچوں کو مجبور کر کے پڑھاتے ہیں، کیونکہ نصاب ہی اتنا مشکل ہے۔ بچے رٹے لگا لگا کے تو بیچارے پاس ہوتے ہیں۔ رٹا سسٹم سے ہماری قوم کو بچائیں۔ 10% جو بچے ہیں وہ ذہین ہیں، 90% جو ہے وہ ذہین نہیں ہیں، ان کا دماغ ہی نہیں چلتا مشکل نصاب کی وجہ سے، اور وہ بچے فیل ہو جاتے ہیں۔ جب ایک بچہ کسی کلاس سے فیل ہو جاتا ہے تو سمجھ لیں کہ آگے اب اس کا پڑھنے سے دل اٹھ گیا ہے، اب آگے وہ تعلیم حاصل نہیں کر سکے گا۔ میں دعوے سے کہہ رہا ہوں پاکستان میں 90% بچے میٹرک تک جاتے جاتے ڈسارڈ ہو جاتے ہیں، اور وہ تعلیم سے بغاوت کر دیتے ہیں کہ ہم نے نہیں پڑھنا۔ کیا ہوتا ہے پھر اس کا رزلٹ؟ وہی بچے ورک شاپ میں کام کر رہے ہیں، وہی بچے ہوٹلوں پہ کام کر رہے ہیں، ویٹر بنے ہوئے ہیں، مجبور ہیں، وہ کیا کریں؟ قانون ایسا بنائیں کہ کم از کم ایک بچہ جو ہے نا وہ 1 سے 10ویں تک تعلیم حاصل کرنے کا پابند ہو، اور معیار تعلیم بہتر ہو، اور تعلیم کے معیار کو مد نظر رکھتے ہوئے نصاب کو بہت آسان کریں، بچوں کے اوپر بوجھ نہ ڈالیں۔ تقریباً ایک بچہ جو پہلی کلاس میں پڑھتا ہے نا، اس کا 20 کلو کا وزن ہے ایک بیگ کا۔ خدا کا خوف کریں، ایسا سسٹم بنائیں کہ چھوٹے بچوں کو بیگ اٹھا کر سکول نہ لانا پڑے، سکول میں ہی ان کی بکس رکھیں، ایک آدھی بکس اس کے ہاتھ میں ہو، ایک کاپی، ایک کتاب، ضروری پینسلیں، اور وہ تاکہ وزن نہ اٹھائے۔ کئی بچوں کے کندھے ٹوٹ جاتے ہیں وزن اٹھا اٹھا کے۔ تو آج کے لیے اتنے ناظرین، اللہ کرے میری بات حکمرانوں کی سمجھ میں آ جائے، سکول مافیا کی سمجھ میں آ جائے، اور بچوں کے اوپر دست شفقت رکھ دیں، بچوں کا مستقبل سنوارنے کی پلاننگ آ جائے سامنے۔ میں سمجھوں گا کہ میں جیت گیا، میں کامیاب ہو گیا۔ آج تک کے لیے اتنے ہی۔ اپنے میزبان ملک یامین امان کو اجازت دیجیے۔ پاکستان زندہ باد۔